नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं आहियां बिशारत सुमरो। नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। मुल्क में कोरोना वायरस विघे 4 मरीज़ फ़ौतुनि जो अंगु वधी 28,659 थी वियो। 24 कलाकनि दौरान 313 नवां केस रिपोर्ट। मजमूई केसनि जो अंगु 12,81,872 थी वियो। कोरोना वायरस जी शरह 0.78% रही। पाकिस्तान में पीअण लाइ दस्तियाब रुगो 39% पाणी महफ़ूज़ हुजण जो इंकशाफ। पाकिस्तान काउंसिल ऑफ रिसर्च इन वाटर जे रिपोर्ट में चयो वियो आहे त पीअण लाइ दस्तियाब रुगो 39% पाणी महफ़ूज़ ऐं 61% पाणी ग़ैर महफ़ूज़ आहे। ग़ैर महफ़ूज़ पाणी जे इस्तेमाल सां कैंसर में इज़ाफ़ो थी रहियो आहे। शिकारपुर में न्यू फ़ौजदारी थाणे जद में 2 रिक्शा ड्राइवरनि में झेड़ो, 1 ॼणो मारिजी वियो। मक़तूल रिक्शा ड्राइवर मोहसिन जो लाश सिविल अस्पताल आंदो वियो। ऐं पीर जो ॻोठ ऐं भरपासनि वारनि इलाइक़नि में ओड़ी वबा ते ज़ाब्तो न आयो। कोट मीर मोहम्मद में 3 मासूम ॿारड़ा ओड़ी विघे फ़ौत, केतिरा ई ॿारड़ा मुब्तला। सिहत खातो अघू निंड सुतल इलाइक़े वासी सख़्तु परेशान।